संवसारान पातकी आमी तोरी आशेतात भोगूंक सोंसूं नजो कोणाच्यान मातशे पोटाक या लागल्या भूक जो मनीस भुलता संवसाराक पाट कोत्ता स्वर्गाक आदात्ता व्हडली चूक कित्याक उपात्ता चिंतल्यार आंकवार मोरयेचें दूख पुताक तिका मारीत व्हेलो दोंगरार त्या जुदेवानी ताच्या फाटल्यान आपूण भोंवली रडोन दुखांनी कितें भोगलें ना जायत पळोवन पुताक तोपल्या त्या बाल्यांनी सांगात असलें दूख संवसारान सोंसलां खंयच्या मायांनी कसली चूक नासतना जेजूक केलो गुन्यांवकारी फाशी दिली फुरसाचेर मारून केल्यो रोगताच्यो जोरी सांगात कोणा वय सोंसीत पुताक आपल्या अशें करीत तरी कोणें सगळें दूख सोंसली एकलीच आंकवार मोरी जेजूच्या खांदार खुरीस दिवन ओडीत व्हेलो दोंगरार त्या जुदेवानी उदक पासून पियोंक दिवंक ना कसले वळवळे जेजूची आंगोस्त्रां पिजोवन जुदेवानी बोगणार केले असले मनीस आजून आसा दुनिया उगोड तांचे दोळे कित्याक लागोन मायेन सोंसलें आनी घडयलीं दुकां कित्याक लागोन जेजू खुर्सार मेलो सांगची गरज ना तुमकां मनीस भुल्लो संवसाराक फाट करून स्वर्गाक चड जाली मनशांची पातकां देखून जेजू खुर्सार मेलो साल्वार करूंक आमकां त्या पासत कायदो आमच्या सगळ्या क्रिस्तांवांचो संवसारान आसत सदमूख करूंक इग्नूज मातीचो प्लीज आमी क्रिस्तांव जावन चलोया वांटो हो सायबीण हिचो आमी वांटो घेया सायबीण मायच्या दुखेचो आमी वांटो घेया सायबीण मायच्या दुखेचो थँक्यू